ओ बात ला छोड़ ना बे, का काम से आए हस तेला बता। अभी काय आने वाला हे तें जानथस रे घुंघरू? ये हमर घर के पर्रू हे त अब्बड़ बेर के आगे रे भाई, अउ काय आने वाला हे रे? तोर मौसी के डौका। सारा होली आने वाला हे त तू तो आए पाए गोठियाथे। ये दे तोर मोर झगरा अब्बड़ दिन के हे वो परोसी, ओ परोसी। आना रंग में रंगाहूँ तोला भजिया खवाहूँ, जिंदगी जिए बर हे चार दिन। रोगहा करिया, एक रपट मारहूँ ना, सब्बो दांत झर जाही रोगहा नहीं तो। सुबह ले काकर मुंह देख रहे हो भाई आज यार, कहा टूरी मन बखानत गा मोला। हाँ भाई, बुधियारिन घर के पदरी पेंसिल देखे तेकर सेती लागथे। अच्छा, तभे बखानत हे बिहनिया बिहनिया सब। अरे दादा रे, करिया डाला कोनी डराय का रे मुतरू? अरे भाई, तो लइका से लेकर सियान तक और परेतिन लेके मसान तक, सब बिहनिया बिहनिया बगल से भाई तोला। तोला तो हमर घर के कुकुर पिला ही डराय, तो तोला कोन डराय भाई? एकरे सेती सब झन बखानत होथे का रे? बेचारा करिया ह बिक्कट सिधवा हे कि बकत हस रे तोला अब्बड़। अब जेन बकत हे ते बकन दे ना रे भाई, अब ओकर मुंह में खीला थोड़ी ठेस सकथों मैं ह। अब महूं बखनई के मारे बेसना म पर गेहूं त अब मोला कोई फरक नहीं पड़े। अउ मैं ह तोला बकहूं त ते बुरा थोड़ी मानबे। तैं ह मोला बकबे त पखरा मारहूं साले। दूसरा मारे नहीं सकस साला। अउ मुतरू ह नान के हवे पखरा मारहूं कहाथे। काली जुवार के टूरा, मोला बकबे त मैं तोला बने कहूं रे। ले त रे भाई, मैं तोर से इज्जत से बात करहूं। चल त गांव तनी जाबो। अब गांव वाले मन बकही त तोला बने लगही ना भाई। अब मोला कार बकही रे गांव वाला मन? अब जेकर ते उधारी लगा ते बकबेच करही भाई। चल बे, करिया डाउन किसी से नहीं डरता। ये होली के दिन समारू, एक एक पौवा जमाबो साले ला। हव भाई बुधारू, 12 महीना में एक साल आथे यार होली तिहार, फुल जमाबो साले ला, संझा कुन। ये बुधारू काका, तोर से एक प्रश्न पूछना रिहिस। हाँ, हाँ, पूछ ना रे बेटा करिया, ते का डराथस तोर काका ला। अरे गांव भर के करिया डाउन तेरे को डरा गे का? रोगहा साले, छाती में रुआ नइ आए होही, अपन काका ल धमकी देथस रे। भले छाती में रुआ नइ आहे काका, लेकिन जेकर आना रहिस तेकर आगे हे। अरे बेटा, का कहत रे तेला बता ना रे। ए, मैं कहत रहेंव, ये धक्का लगा होली तिहार आवत हे, अउ तुमन दफड़ा बाजा ल कइसे नइ बजात हो भाई? ये बेटा, चना लुए में फुरसत नइ मिलत रे, त कहाँ बजा डरबे हमन दफड़ा बाजा रे? ए दिन मन चना लुए ल जाथे, ते समझ आथे, अउ रातो कुन चना लुए ल जाथो का? काय निपोर बाजा बजाबे रे बेटा। भगवान कसम काका, तुहरे मन के कारण हमर छत्तीसगढ़ के परंपरा ह डबरा म बोजात हे बेचारा ह। भगवान कसम काका, पहिली जमाना म हमर बाबा मन मार होली तिहार आवत हे कहिके महीना दू महीना ले दफड़ा बजाए चालू कर डरत रहिस गा। अउ अब कोन जानी भाई, कोन कुकुर चाब दिस ते, अब के मनखे मन बजाबे नइ करत बाजा। हाँ बेटा करिया, ते बात तो सोला आना करेस रे। त काका, आज तक करिया डॉन किसी को गलत नहीं बोला। अब हमार मन तो दिन निकल गे रे बेटा, अब तुहरे जमाना खाबे, तुही मन शुरुआत करो। अब आजकल के लइका मन रात भर भले मोबाइल कोचक डरही, लेकिन दू मिनट के साले दफड़ा बाजा बजा के आ जाओ, निकिन का हे साले मन ह। चल तो भाई करिया, मिस्टर घुंघरू को बुलाएंगे और दफड़ा बाजा बजाएंगे। चल मुतरू, जेन करना हे तेन ला हमी मन ला करना हे रे बेटा। अब ये गांव के सियान मन के जांगर तो ये दिन ही चलत हे कहाथे। चल, चल, चल। ये खोल दरवाजा आवन दे वो, ये खोल दरवाजा आवन दे, तुहर घर हमन आबो, खाबो भुजिया वो तुमन होली मनाबो ना। अबे मिस्टर घुंघरू, घर में हवस का रे? फेर कोन भिखारी हमर घर चाय मांगे लागे रे? ते कोन ला भिखारी केहेस रे घुंघरू? तुमन ला मंगइया खवइया होही के कह डरे भाई। वाह रे साले, मिस्टर करिया डॉन के आवाज को नहीं पहचान सकता साले। ओ बात ला छोड़ ना बे, का काम से आए हस तेला बता। अभी काय आने वाला हे तें जानथस रे घुंघरू? ये हमर घर के पर्रू हे त अब्बड़ बेर के आगे रे भाई, अउ काय आने वाला हे रे? तोर मौसी के डौका। सारा होली आने वाला हे कथों त आए पाए गोठियाथे। होली ह जब आही तब आही बे, तोला काय करना हे बे? ये छत्तीसगढ़ के परंपरा ल भुला गेस का रे घुघुरु? ये काला परंपरा कथे रे? काय कहिथे रे मुतरू? महू ल कहे ल नहीं आथे साले ल। छत्तीसगढ़ के परंपरा। अच्छा, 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 छत्तीसगढ़ के परंपरा। चुप बे सारे तोतरा। ए साले मुतरू किस रे, तिसने वाला रे घुंघरू। ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा ला का हो गे बे? ये दे होली तिहार ह 2000 के स्पीड में फर्र आवत हे। अउ आज ले ते बाजा बजा के चालू नहीं करेस, अउ काय बे? ते बात तो सही कहाथस रे करिया भाई। पहिली सियान मन ह 2 महीना पहिली बाजा बजा के चालू कर डरे। अउ आजकल के लइका मन दफड़ा दफड़ा का लफड़ा घलो नहीं करत हे। चल फिर हमर परंपरा के हिसाब से दफड़ा बजाने चलते हैं। इहाँ तो दफड़ा बाजा नहीं है, तो तोर बाबू के ठेकली बजाबे रे। अब नहीं मिलही त कैसे करबे रे भाई, इमरजेंसी तो ठेकली बजाए लगही बाबू के। चल तो फिर दफड़ा बाजा लाएंगे और मरद लेके खाएंगे। ये गा डमरू काका। ये मोला झउहाँ मारे गोरी तोर गुलाबी चेहरा वो। कोन ह तोला झउहाँ मार दिस काका? मोला कोनो झउहाँ नहीं मारे हे रे बाबू, मैं ह तो गाना गावत रहेंव रे, मोला झउहाँ मारे गोरी तोर गुलाबी चेहरा वो। अतकेच पन ते होली गाना ल गा देते तो तोर जांगर टूट जातिस गा। होली गाना होली गाहूँ बे, अभी कार गाहूँ बे। चल वो सब छोड़ काका, तोर कर नंगाड़ा बाजा हवे कि नहीं हवे? हाँ, हाबे तो, त कइसे करहू तुमन ह? कइसे करबो? ये दे होली आ गे त नंगाड़ा बजाबो नहीं का? अउ मान ले नंगाड़ा बजात बजात फूट गे त कइसे करहू तुमन ह? अब नंगाड़ा बजात बजात फूट जाही त हमन काय करबो रे दादा? अब जेन करना हे तुहिन करना हे काका। वाह साले होशियार चंद के पेड़ा मिठाई। अउ बाजा ल फोड़हू तुमन ह, बनवाहूँ मैं ह ना रे। हमर घर के कुकुर पिला कसम काका, नी फोड़न तोर बाजा ला। हाँ, ठीक है, त ले जाओ। अगर फोड़हू ना, त बताथों बेटा तुहर मजा ला। ये हमन दूसरा घर के खपरा ल नी फोड़े हन, त तोर बाजा ल कहाँ फोड़ डरबो काका? ले त जाओ अउ दचेड़ के बजाओ साले ला। मोर गोदन ला ध्यान से सुनो रे कनचोट्टा हो। जेन जेन ला बाजा बजाए ला आथे, वो बाजा बजाही, अउ जेन ला बाजा बजाए नी आए, वो ताली बजाही अउ डांस करही साले। मोला आथे भाई बाजा बजाए ला। देखा सर्टिफिकेट देखा, तब बजाने दूंगा तेरे को। ये बाजा बजाए के सर्टिफिकेट तो नहीं है रे भाई मोर करा। तो तेरे को बाजा बजाने किसने सिखाया रे? ये हमारा डोकरा सिखाइस रे भाई। तो डोकरा सिखोय ना तोला। हाँ, चल ठीक है, तो बाजा बजाबे ता। बहुत बहुत thank you रे करिया। अउ कहूँ बाजा बजात रबे, अउ बाजा फूट जाही, त तोर मुड़ी ल फोड़बो रे सारा। मैं तुहर बाजा नहीं फोड़ों रे भाई, मोला 1000 साल के तजुर्बा हे। अउ तैं ह काय करबे रे घुंघरू? अब गिरधारी ह बाजा बजाही, अउ मैं ह गाना ल गाहूँ तभे बजाही का रे गिरधारी ह? हाँ, तोरो बात तो मुरकू फोड़ के खाए के लइक लागत हे। और तू क्या करेगा रे मुतरू? अब मैं काय करहूँ रे भाई, अब जात हूँ घर तनी चना होरा खाए ला। अबे साले बिना बुद्धि के लइका, हमर मन सन गावे लागबे, ओरा ओरा नहीं खाना तोला। चलो फिर तो आज से कार्यक्रम को शुरू करते हैं। चल तो रे घुंघरू, गाना ल गाबे अउ तें गिरधारी बाजा बजाबे रे। मैं ह गाना ल गाहूँ अउ गिरधारी बाजा बजाही अउ तें ह का साला घंटी हला ला हस रे। अबे तुम लोगों का जांगर थकेगा ना तो फिर मैं आऊंगा अपना जलवा दिखाने। ले रे साला करिया, दिख जाही तोला कतना जलवा दिखाथस ते। शुरू करो ले होली के गाना, लेके कन्हैया के नाम। समय बिताने के लिए होली गाना बजाओ रे। और बजाएंगे डफड़ा बाजा। रोक ले। गेहूं के रोटी गुले गुले हा, जेमा गेहूं ला रुकोय, जेमा गेहूं ला रुकोय, खाने वाला साला हिजड़ा, हिजड़ा, हिजड़ा। मैं गात हँव, मैं गात हँव। अरे आहा रे कोतरी, फुदक फुदक करे डबरा में। अरे आहा रे कोतरी, फुदक फुदक करे डबरा में। तोला कुकरा बिन बिन खाए रे कोतरी, फुदक फुदक करे डबरा में। A2D। Happy Holi. तो वीडियो कैसे लगिस संगवारी हो? वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दो यार, और चैनल ला सब्सक्राइब कर दो बिल्कुल, और कमेंट करके बताओ कैसे लगिस ते।